तमा, भाया। भाग्यमानी जुइमा, देगः वइ। अँ, झासँ ले नि। वा ले नि। दे। यो कति नि यो तोरीको साग? आम्न 25,000 का का। ल, योभन्दा सानो पनि 25 नै। आः छु याउ, ठिक्कै ल खः नि। ल, अरू कुरा थाहा छैन, ल, यो 20 रुपियाँ गर्नु। मन्जु, ए मन्जु, छ मन्जु मखु ला? हो, तर मैले तपाईँलाई चिनिनँ। गथे ल्वःमं धाइ छं? झी मचाबलय् नेवाः भाषां खँ ल्हायेगु मखु ला? छन्त राम सरं "मन्जु, तिमी हिजो किन नआएको?" धकाः न्यंबलय्, "सर, हिजो ज्वरो आयो, अनि नुहाएको" धाःबलय् दक्व ह्वार्र न्ह्यू मखु ला? लुमं ले छं? ए। म्हसिल, म्हसिल। आः चाहिँ म्हसिल का। छ वय् फुची जुनु मखु ला? हे भगवान, गथे यानाः म्हसीके धुन जिं। उबलय् गंसि आः फसि। गथे यानाः म्हसीके धुन जिं। बल्ल म्हसिल का छं जितः। अले व छं काय् भाजु ला? खः, थ्व हे छम्ह जक। सार्थक, आन्टीलाई नमस्ते गरिदेऊ। नमस्ते आन्टी। नमस्कार। अले बाबु गुलि क्लास ले? आः ला न्यागू क्लास। अले जुनु, छं म्ह्याय् यानाः छु जुल थें? पालिजा। ज्वजलपा आन्टी। ज्वजलपा। अले मन्जु, छं पलख लाः ला? पलख ला लाः। पलख लाःसा झी उखे पार्कय् वनाः पलख खँल्हाबल्हा ब्याके का, मज्यू ला? ज्यू। का, छिपिं उकन वनाः म्हिताच्वँ ला। जिपिं पलख थन च्वनाः खँल्हाबल्हा ब्याके का नि। ज्यू मां। वा सार्थक, झी म्हितः वने नु। तिमीलाई पालिजाले खेल्न जान्छौ रे, जाने? जान्छु। आऊ सार्थक, हामी उ त्यहाँ जाने। नु। क्वा क्वा छि, बन बन छि। जुनु, छिमि म्ह्याय्‌नं ला गय् बांलाक नेवाः भाषां हे नमस्ते धाये सः खनी। अले खय् भाय् नं त्या जक हे ल्हाये सः बा। अँ, वया स्कुलय् नं नेवाः भाषां हे क्लास हे ब्वने दु। अले जिमि छेँय् नं नेवाः भाषां हे खँल्हाबल्हा याना छु। छिमि छेँय् नेवाः भाषां खँल्हाबल्हा मयाना ला? गन जुनु। आः उ अबलय्‌निसें सरकारी जागिर। खालि पिने पिने जक सरुवा जुयाच्वनी। आः थुगुसी तिनि थुकिपाखे सरुवा जुल। आः छेँय् गबलें गबलें नेवाः भाय् ल्हायेतःसल धाःसा नये नं मरु, थये नं मरु भाय् ल्हानाः छु याये धकाः झन अःखतं ब्वःबियाच्वनी। मचा नाप नं नेवाः भाय् ल्हाय्‌के बी मखु धया। आः झी मां अबुपिन्सं अथे धयाः नं ज्यू ला का। आः ला राज्यं हे नेपाल भाषायात राष्ट्रिय भाषा धकाः मान्यता बी धुंगु अवस्था दु। स्थानीय मातृभाषां ब्वने दयेमा धइगु अभियान कथं थाय् थासय् पतिकं, स्कुल स्कुल पतिकं नेवाः भाषां ब्वंकेगु हाथ्या वइच्वंगु दु। व हाथ्यायात झीसं अवसर कथं छ्यलेमाःगु दु। जिं नेपाल भाषा एमए यानालिं नेवाः स्कुलय् नेवाः भाषां ब्वंकेगु होदा कयाच्वनागु दु। थ्व ला तसकं हे बांलाःगु खँ जुल नि जुनु। आः थथे नेवाः भाय् ख्यलय् नं रोजगारया अवसर बुलुं बुलुं बुलाना वःगु ला बांलाःगु हे खँ जुल नि। खः नि सा, झीसं ला लिपा वइपिं न्हूगु पुस्तायात अःपुइ कथं लँ दय्काः यंकेमाः, ताकि झीगु भाय्, झीगु म्हसीका अनन्तकाल तक ल्यनाच्वने दयेमा। आः छगू जि ला मां खः, झीत झीमामं झीत मां भाय् स्यना थकल। व मां भाय् झीसं झी मस्तय्त लःल्हाना वनेमाः। मांयागु दुरिया त्यासा झीसं मां भाय् ल्हानाः व लःल्हानाः पुलाः वनेमाः। जिन्दगी मखुसा व्यर्थ जुइ, सार्थक जुइ मखु। थुलि खँ नि मनय् ति ले छं। अय्‌सा छु ले जुनु? आः झीसं नेवाः भाषां जक खँल्हाबल्हा यायेगु, मेमेगु भाय् ल्हाये मखु धकाः धायेत्यनागु ला? मेगु भाय् ल्हाये मते, ल्हाये मज्यू धकाः धायेत्यनागु मखु जिं। मेपिनि भाय् नं सम्मान यायेमाः, तर झीगु मां भाय् नं झीसं म्वाकातयेमाः धइगु जिगु धापू खः। छं धाःगु खँ थुल जिं। तर जुनु, थौंकन्हय् मस्तय्‌सं ग्वःता ग्वःतामछि भाय् ल्हायेमाः। अले मस्तय्‌सं स्वताप्यता भाय् ल्हायेमाल धाःसा झन अलमल मजुइ ला? अध्ययन व रिसर्चं छु प्रमाणित याःगु दु धाःसा, छम्ह नलिम्ह मचां 5 दँ तक स्वताप्यता भाय् छकलं स्यने फइ, छुं हे अलमल मजुसे। अझं 10 दँनिसें 14 दँ तक ला मस्तय्‌सं त्याचिक स्यना काये फइ। छगू अप्वः भाय् सःसा उमिके नं आत्मविश्वास ब्वलनी का, खः कि मखु धाःसा छं? व ला खः। आः ला छं काय् मचा हे तिनि का। कन्हय् कंस तःधि जुयालि, "यः मां, जितः नेवाः भाय्, मां भाय् छाय् मस्यना?" धकाः न्यंसा छं अबलय् छु जुवाः बी का धाःसा छं? ज्यू जुनु। जिं छक्वः जिमि बुरालिसे खँल्हाबल्हा ब्याके। ज्यू नि, बरु न्ह्यलं च्वयाये धुंकाः न्ह्यः व पःछता याये मते खं नं, जुरुजारु दनाच्वँ खं ला? ज्यू। बरु जुनु, छौ नम्बर छकः बिल जितः। ज्यू, जिगु नम्बर। का जुनु। आः लिपा झी फोनय् खँ ब्याके मज्यू ला? सार्थक, घर जाने बेला भयो, आऊ हामी। का, फोन या ले नि। ज्यू, ज्यू। खः ला बा, जिगु मातृभाषा नेपाल भाषा आपाः उन्नत जुइधुंगु भाषा खः। बाबु। ड्याडी। बाबु, के गरिरहेको? म नेवारी किताब हेरिरहेको। कुन किताब? यही किताब। हजुरबुवाको किताब यसरी नचल, नहेर भनेर भनेको होइन मैले? ए, छि झाउ ला ताये मताक जिं। ऊ फेरि देखाले उसको प। कति भनिसकेँ मान्नै मान्दैन, के हो तिम्रो पारा? मखु, छु पारा पारा धकाः प्यारे प्यारे हालादियाच्वनागु धइगु नि। ए महाशा, छु जुल जिमि काय्‌त? के भयो बाबु तिमीलाई? केही पनि भएको छैन। ना लेऊ यो किताब। कति भनिसकेँ बाको किताब नचल भनेर, सबै जलाएर पठाइदिन्छु अनि ननसेन्स। बाबु, ल, यो दुध माथि लगेर खाऊ है। हस्। म एकछिनमा आउँछु। ल? हस्। मखु, छितः नेवाः भाय्, नेवाः सफू धाल कि छाय् मयः हं भासकं? थ्व नेवाः सफुतिं छितः यो बांमलाः छु याःगु दु? कयाधयादिसँ सा। ए, जि यःम्ह बुरी, जि यःसां मयःसां थःगु मांभाय् मल्हानागु ला मखु नि, आः छं सि हे स्यू नि। झी अजाअजीपिन्सं थःगु मांभाय् निम्ति जीवन पाना वन। तर ग्वलय् छु ह्यूपाः हये फत? न सरकारी ज्याख्यलय् झीगु भाय् छ्यले दत, न नेवाःतय्‌के नेवाः भाय् ल्हायेमाः धइगु भावना हे ब्वलन। थथे छ व जि जक नेवाः भाय् मकूमाल धकाः हालां म्वाइ मखु नेवाः भाय्। व हे न्हनेत्यंगु झीगु मांभाय्‌यात झीसं म्वाका थके मफुत धाःसा लिपा वइपिं पुस्तापिन्सं झीत सराः बी, धुकलं बी बुरा। उकिं जि ला न्ह्यलं चाय्‌के धुन, जि ला न्ह्यायेत्यना बुरा। ए, छं नं एसएलसी नेपाल भाषाके परीक्षा बियागु मखु ला? अँ, खः। छाय् ले? अन मेरीं नेपाल भाषा सय्‌के माल धकाः इमेल छ्वया हइच्वंगु। छं नेपाल भाषा स्यनाबी न्ह्याः ला वइत? व थन छुकिया अध्ययन यायेत वयेत्यंगु ले हाकनं? व थुगुसी नेवाः भाय्‌या संरचनाया बारे अध्ययन अनुसन्धान यायेत मेगु वालय् वयेत्यंगु दु। का स्वयादिसँ बुरा। बरु गैर नेवाःतय्‌सं झीगु थासय् वयाः झीगु भाय् स्यना कयाः उकिया बारे अध्ययन अनुसन्धान यानाः हलिंन्यंक सकसित थुइके बी। तर झी धाःसा स्वयादिसँ, स्वां ह्वःगु नं मस्यू, नस्वाःगु नं मस्यू। खः ला खः, विदेशीपिनि झीगु सकतां हे म्ये थः याये मास्ति वः, जिं जक छाय् वा मचायाच्वंगु जुइ हला? ए बुरा, छाय् छ्यं जक ल्हुगुल्हुगु संकाच्वनागु नि? का ज्यू, जिं मेरीयात नेवाः भाय् स्यनेत तयार दु। तर आवंनिसें झी मचानाप नेवाः भाषां खँ ल्हायेगु छेँय्। अले आइकं नेवाः भाषां ब्वंकेगु स्कुलय् बाबुयात भर्ना यायेगु। ज्यू कि मज्यू? का, छि पलख झासु लनाः तले झासँ, जि बाबुयात छक्वः स्वः वने नि। होइन सुरेन्द्रजी, भाषा भनेको जीवित सम्पदा हो, संस्कृति हो, इतिहास हो र त्योभन्दा पनि ठुलो पहिचान हो। भाषाशास्त्रीले भन्ने गरेका छन्, बाँच्नको लागि गोराको भाषा बोल्नै पर्छ, तर सधैँ बाँच्नको लागि हामीले हाम्रो मातृभाषा बोल्नै पर्छ। त्यही भएर हामीले हाम्रो छोराछोरीलाई मातृभाषा सिकाउनुपर्छ भन्ने मेरो मान्यता रहिआएको छ र छ। अँ, हो त नि। अब तपाईँहरूको मातृभाषा मात्र नरहेर हाम्रो खस भाषा पनि थिचोमिचोमा परिसकेको छ। अब भाषै नरहे हाम्रो अस्तित्व रहन्छ त सुरेन्द्रजी? ल भन्नुहोस् त। ए बुढा। हँ? छाय् थपाय् तक मद्यंसे च्वनाच्वनागु? ग्व, छु जू, छु जू। थौं मनय् यक्व हे खँ ल्हानाच्वन। बुढा, छु मनय् खँ वाय्काच्वनागु? छु पीर जुल छितः? मखु बुरी, न्हाचः छं धाःगु खँ हला, अफिसय् हाकिम व पासां म्हिगः ब्यूगु सल्लाह, अले मेरी थें जाःम्हय्सियां इमेल यानाः झीगु भाषाया निंतिं यायेत्यंगु खँ, आजु अजिपिन्सं थःगु भाय्‌या निंतिं यानावंगु त्याग तपस्या फुक्क लुमंसे वःगुलिं यानाः थौं गथे गथे जिगु मन थाथाय् मलाः। छुया छुया जुयाच्वन स्यू। आः जि न्ह्यलं चाल बुरी, बरु छ जिगु सदां थथे हे साथ च्वनाब्यु। हेलो। हेलो जुनु, जि मन्जु। अँ मन्जु, धा ले, छु दु? जिं जिमि बुरालिसे खँ ब्याके धुन नि, स्यू ला छं? खः ला, अले छु धयादिल ले वय्कलं? थः मां भाय्‌प्रति च्यूताः मदुम्ह चाहिँ मखु खनी का। सः थ्वय्क वइपिं दःसा व सलय् छसः तनेत वय्कः नं तयार दु। थ्व ला तसकं हे बांलाःगु खँ जुल। कंसा जिमिगु स्कुलय् बाल साहित्य महोत्सवया ज्याझ्वः दु। व ज्याझ्वलय् झी बाबुयात नं दुथ्याके माली का, मज्यू ला? ज्यू जुनु ज्यू। अय्सा कन्हय् प्र्याक्टिसया निंतिं 2 ताः इलय् बाबुयात ज्वना वा ले नि। 2 ताः इलय्? का। ज्यू जुनु। कन्हय् नापलायेका नि। का, बाइ। थःगु भाषां ब्वने च्वये मदुम्ह जि, थःगु भाषां नवाये ख्वये मदुम्ह जि, गथे यानाः थःगु नुगः खँ तये फइ जिं, गथे यानाः थःगु म्हसीका बी फइ जिं। नेपाः देय्‌या म्ह्याय्‌मचा जि, जितः नेवाः धकाः धयाच्वना, नामं जक नेवाः जुल जि, थःगु हे देशय् जि तनाच्वना। पथंनिसें हे मांभाय् ताःम्ह जि, थःगु भाय् ल्हायेगु ह्वःताछुं मलाःम्ह जि, मांभाय् ल्हायेगु सकसियागु अधिकार खः। अय्‌नं व अधिकारं वञ्चित जुयाम्ह जि, अय्‌नं व अधिकारं वञ्चित जुयाम्ह जि। सुभाय्। Thank you, Missy, for your wonderful poem. Dear respected teachers and parents, this year we have prepared a Nepal Bhasa song for Bal Sahitya Mahotsav. This song was taught by Miss Junu. This is our last performance for today, so please give them a huge round of applause. Thank you. अधिकारं जिमित छाय् वञ्चित याना? यः मां यः बाः जिमित। यः मां यः बाः जिपिं छिमिगु हे अंश मखु ला? यः मां यः बाः जिपिं छिमिगु हे वंश मखु ला? छाय् जिमित कतः ताय्‌का? छाय् जिमित कतः ताय्‌का? जिमिगु नैसर्गिक अधिकारं जिमित छाय् वञ्चित याना? यः मां यः बाः जिमित। यः मां यः बाः जिमि नं मांभासं खँ ल्हाये यः। यः मां यः बाः जिमि नं मांभासं आखः ब्वने यः। छाय् जिमित कतः ताय्‌का? छाय् जिमित कतः ताय्‌का? जिमिगु नैसर्गिक अधिकारं जिमित छाय् वञ्चित याना? यः मां यः बाः जिमित। ज्वजलपा, जि सोनी। अमेरिकां जि म्हिगः तिनि छगू ज्या दयाः थन वयागु खः। जुनु छं अमेरिकाय् थःगु मांभाय्‌या निंतिं गुलि ला याना वःगु दु, व म्हो मजू। छलिसे हे जिमिसं अनलाइन मार्फत नेवाः भाय् सय्‌का कया। जिमिसं नं अमेरिकाय् वने धुंकाः तिनि थःगु भाय् गुलि तःधं, थःगु म्हसीकाया गुलि महत्व दु धकाः सिल थुल। झीगु मांभाय् झीसं मल्हाःसा सुनां ल्हाइ? जुनु छं थःगु मांभाय्‌या निंतिं याना वयाच्वंगु योगदान, त्याग, समर्पणया न्ह्यःने जि नतमस्तक मजुसे मगाः। नतमस्तक जुइमाःगु जिं छुं हे ज्या यानागु दु धकाः स्वनि तता। जिं ला मांभाय् म्वाकेया निंतिं छसः निरन्तर सः जक तया वयाच्वनागु खः। थौं नं जि सकल मांअबुपिन्त थुलि हे इनाप याये कि झी मचाखाचातय्‌त उमिगु मांभाय् ल्हायेगु नैसर्गिक अधिकारपाखें वञ्चित छता मयाये। झीगु भाय् झीगु न्हाय् खः, झीगु म्हसीका खः। न्हाय् धस्वाकाः म्वायेगु हे झीगु शान अले मान खः। अले मांभासं नवायेगु व ब्वनेगु। नागरिक अधिकार खः। आशा मोडलको सलय् जिमिसं नं छसः तने। जिमिसं नं छसः तने। जिं नं छसः तने। जिं नं छसः तने। जिमिसं नं छसः तने। जिमिसं नं छसः तने। जिं नं छसः तने। जिमिसं नं छसः तने। जिमिसं नं छसः तने। जिमिसं नं छसः तने। भाषा म्वाःसा जाति म्वाइ, जाति म्वाःसा देय् म्वाइ। जय नेपाल।